रही राजा जी बाजार से, राजा जी बाजार से, राजा जी बाजार से। दौरा में सजवले रही बड़ी हम प्यार से, हम प्यार से, हम प्यार से। निमुआ हम मंगवले रही राजा जी बाजार से, दौरा में सजवले रही बड़ी हम प्यार से। मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के, मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के। निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के, चोचवे से दाद के। अब औरत कैसे दियाई जाई दोसर ले आई, झूठ कैले बाबे निमुआ अब पैसे चढ़ाई, अब पैसे चढ़ाई, अब एरा सजाई। अब औरत कैसे दियाई जाई दोसर ले आई, झूठ कैले बाबे निमुआ अब पैसे चढ़ाई। जाई की नीलाई कटहरिया बाजार से, कटहरिया बाजार से, कटहरिया बाजार से। जाई की नीलाई कटहरिया बाजार से। मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के, मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के। मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के, चोचवे से दाद के। परीक्षित बरते सैया हम कैसे कही रौआ, पतो नाही चलल कब लेके भागौआ, कब लेके भागौआ, कब लेके भागौआ। परीक्षित बरते सैया हम कैसे कही रौआ, पतो नाही चलल कब लेके भागौआ। बबुआ के भकौती रहे अलग छठी माई के, अलग छठी माई के, अलग छठी माई के। बबुआ के भकौती रहे अलग छठी माई के। मोर निमो कौआ ले गइल चोचवे से दाद के, मोर निमो कौआ ले गइल चोचवे से दाद के। मोर निमो कौआ ले गइल चोचवे से दाद के, चोचवे से दाद के। टाइटर मंदिर माइकल कैसे के बताई, कहवा से उड़त लगवा हमरा आइल, लगवा हमरा आइल, लगवा हमरा आइल। टाइटर रवि कांत कैसे के बताई, कहवा से उड़त लगवा हमरा आइल। राहत दीवाना मानू न हमरा बात के, हमरा बात के, हमरा बात के। महासुनी पेश मानू न हमरा बात के। मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से दाद के, मोर निमुआ कौआ ले गइल चोचवे से।